কে বেলুন মারিব নাইলা এ বলার বলার পাখু কইলে কি কে বেলুন মারিব নাই এড এড মা তো মা দো এড এড কি বাবা চলে যা ওই সাড়ে কোন চলে যা সেই না বেলুন কো কালি মারব কোশিশ করু না গ্যাস উঠাই বা চার কিলো করি काई की डांस कर छी मोसे बेकर दोसी सेडी सेडी तर गोड़ पाके जल्दी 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 रानी यारे सेक दिस वार छी जल्दी मारे ठीक ल छी ए पड़ी दिस नंबर नंबर पे पपना नेउ छी ओए पपना नेउ छी आर को इया पाले ए देखे देखे मारी मारी यारे यारे बेलन ए यावना पपना मिनट 21 सेकंड।